नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मोर आज के डेली ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हवय। आज की शुरुआत होथे ले सुबह नहा धो के तैयार हो गए हूँ। मैं जात हूँ दुकान संगवारी हो, ये दे दुकान आ गए हूँ, देख सकता अपन बाहर के नजारा। देख सकता संगवारी हो, दुकान खोल रहे हो, सब सामान वामान ला बाहर निकाल रहे हो। ये दे आज के काम शुरू हो गए संगवारी हो दुकान में मोर। ये दे देख लग किस तरह से देख सकता हो, बहुत टाइम लगथे सारा में, बड़ पेचीदा काम, फिर भी करे लगथे, का करबे। ये देख सकते हो, 2 घंटा ज़्यादा समय लगही मोर फिट करा के लिए। तो संगवारी हो, शाम हो चुके हे दे, अब बाहर में दे अभी नज़ारा देख सकते हो, कतका ये दे मस्त है। सब ये दे सकलाए ही जगह शाम के टाइम में। यही बर्तन जाली हरे संगवारी हो, दिन भर लग गे मा आज फिट करत ला, लेकिन आज फिट तो हो गए फाइनली। रोज एक एक ठो फिट करे लगही तभे हो पाही। तो ये रहिस हे मोर आज के दिनचर्या के वीडियो संगवारी हो। तो मिलथन फिर अगले ब्लॉग वीडियो में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।